का करे जात हन जी? खुशखबरी है एक। संगवारी हो, सरायपाली पहुंच गए। देख रहे हैं, हमारे तो ड्राइवर भाई मिल गए। अभी जस्ट बारिश होइस हे सिटी में। उठ, उठ, उठना। ये साड़ी पसंद है, छांट छांट के, छांट छांट के। हाँ, फिल्म देखे बर आगे हन गदर 2। हेलो संगवारी हो, हमन के यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत है। तो आज हमन जाथन सरायपाली। का करे जात हन जी? खुशखबरी है एक, मैं हा साड़ी लहा और दूसरा फिल्म देखबो, मूवी गदर 2। गदर रे, गदर 2 देखी। दिखा रे सकल, देखे के लाग हस ना। देखा, गदर 2 देखे रेडी होके जाए बर। तो चलो, मिलथन उधर ही, चलथन गदर 2 देखे बर और शॉपिंग करे बर आज। संगवारी हो, सरायपाली पहुंच गए हैं ना, अभी अराउंड 1-1:30 बज चुके हैं। इधर से भी हम संगे भतीजा भी आए हैं। हेलो गाइस, हाँ, यहाँ पर जैसे कपड़ा दुकान है, तो अंदर में रोशनी को साड़ी देखबो, तो अंदर चलथन। तो अंदर घुस चुके हैं, दुकान में काफ़ी भीड़ है, देख सकत है। ये साइड में भी देख सकत है, काफ़ी भीड़ है। सीजन चलत है, सब तरफ सेल सेल ही लगे हैं। देख रहे हैं, हमारे तो ड्राइवर भाई मिल गए। तो चलथन भाई, साड़ी देखबो। तो संगवारी, फाइनली एक ठो चॉइस कर डारे हन साड़ी, तो काउंटर में पहुंचत हन अभी। आई साथ में हमर छोटे। तो संगवारी, यहाँ पर पर्ची कट चुके, देख सकत। फाइनली संगवारी, साड़ी ले डारे, अब बाइक निकालथों मैं। अभी जस्ट बारिश होइस हे सिटी में, देख सकत हो सब तरफ गीला गीला है। संगवारी हो, अभी पहुंच चुके हैं भरत लाल कपड़ा दुकान। तो यहाँ अंदर चलथन, एक तो वहाँ पर एक तो साड़ी ले हैं, अब यहाँ पर चॉइस करथन एक आखो, दो तीन लूहूँ कहत हे। और देख सकत हो कपड़ा, चलथन। चल जी, चल, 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 चल। तो तहूँ लेबे? ऐ? कपड़ा लेबे तहूँ? नवा कपड़ा है तोर, हते नहीं डरबे ना। संगवारी भी अंदर आ चुके हैं दुकान के। और यहाँ पर छांटे में चल रहा है। और यहाँ पर देख सकत हो कुछ इस प्रकार से भीड़ है दुकान में। लंबा रहेगा, धरे राजिम का वहाँ में। उठ, उठ, उठना। अच्छा बच्चा होस ना, नी सनाए गा, नी सनाए। कलर में दिखा नहीं इसमें। संगवारी हो, दुकान के बाहर आ गए, लेकिन पसंद नहीं है। सबसे बड़ी दुकान में पसंद नहीं है। एक ठले है दूसरा दुकान में, लेकिन यहाँ पसंद नहीं है, कोई साड़ी पसंद नहीं है। छांट छांट के, छांट छांट के, का बताऊँ। अब चलथन दूसरा जगह। संगवारी, अभी दूसरा जगह आ पहुँचे हैं। हम पहुँच चुके हैं सुमित बाजार। यहाँ पर देख सकत हो सुमित बाजार। सुमित बाजार पहले टाइम जाथन, कभू नहीं गए कि उधर रोशनी मन है। और हमारे तो भतीजा भाग गए। तो चलथन, फिर अंदर आ चुके हैं। और यहाँ छटई चलत है। हाँ, संगवारी हो, देख सकत हो भतीजा कैसे तपत हे जगह, पा हे गद्दी खेले बा। पसंद नहीं आते गुलाब। अरे रोशनी के दू जगह गए ना, पसंद नहीं आत तोर। हाँ, दू ठो दुकान नाच डारे, एक ठो बस पसंद नहीं, सिला बस, हाँ, ज्यादा पसंद नहीं है। तो संगवारी में फाइनली देख सकत है, ये साड़ी पसंद आ गई रोशनी ला। नहीं। फिर बड़ महंगाई भाई, 800-900 कहत हे कर। फिलहाल ले लेथन, जो भी कैसे हो। संगवारी फाइनली देख सकत है, यहाँ पर सिलेक्शन हो चुके हैं, लेकिन रोशनी अभी दुकान घूमे के मूड में है। दुकान देखत हे कहाँ जा का है ते, और दीदी दिखात हे जगह दुकान के सामान। यहाँ देख सकत हो हर चीज, सुमित कपड़ा दुकान बाजार। और अभी नीचे साइड लेगा, नीचे साइड में भी बहुत सारा सामान है। और यहाँ पर देख सकत हा घरेलू सामान कुछ भी ले लो, पूरा भरे पड़े हे। ये देखो पूरा नीचे हॉल है, पूरा भरे। यहाँ डब्बा, ये देखो तो कुछ भी ले लो आप मन। यहाँ पर देख सकत हा भरे पड़े हे सेट, पूरा हर चीज। तो संगवारी हो, आप मन ला नीचे में पूरा दिखा दे हूँ का का जिनिस हे, जो कुछ ले लो अपने जरूरत के सामान, फर्नीचर, कुछ भी, का कथे फैंसी स्टोर में रहिथे ना, वो सारा सामान है यहाँ पर, ठीक है ना, पूरा बता दे हूँ आप मन ला। तो बस देखे के नाम से फिलहाल यहाँ है, हम चलते हैं बाहर। संगवारी, फाइनली शॉपिंग करके निकल चुके हैं। ये देख सकत हो, बहुत ज्यादा खर्चा। दुकान ला घूमेन, लेकिन नहीं मिले। आखिरी में ये वाला साड़ी ले लेन, दो ठी साड़ी। बहुत खर्चा करवा दे आज मोला। गुस्सा है भाई। आज 1500-1600 कुछ लगभग खर्चा करवा दे। हाँ। मैं सोचे नहीं रहा था खर्चा होही। साल भर की कमाई। साल भर की कमाई। चलथन ना, मोर बाइक बैठथन और चलथन। तो वहाँ से अभी पहुँच चुके हैं, देख सकत है यहाँ पर केला दुकान। यहाँ पर रोशनी केला ले संगवारी हो, ये दे। तो संगवारी हो, अभी हम पहुँच गए हैं संजना सिनेमा सराय वाली के। यहाँ फिल्म देखे बर आ गए हैं गदर 2, लेकिन यहाँ आदमी नहीं होते, 15-20 झिन बिना चलान नहीं कहते भैया मन। और कैसे चलाही भाई कम आदमी में? फिलहाल अब देखत हन 10-12 झी होए हैं और तीन चार आदमी और, वो भी 5-6 मिनट के हैं, 5-10 मिनट बाकी है, वो भी हो पाई ठीक है या चालू नहीं होए कहते। अब रोशनी देखूँ का क्या है, रोशनी शॉपिंग भी करिस हे और फिल्म देखूँ कहते, अब मोर भाई मन भी आने वाला है, तो देखथन हो पाथे कि नहीं हो पाए, इंतजार करथन। तो संगवारी, फाइनली ये देख सकत हो, टिकट चढ़ चुके हैं। अब बैठो, हमर छोटे भाई मन भी आत हे। आ एला देख सकत हो, ये दे। तो संगवारी, फिलहाल अंदर आ गए ना। संगवारी हो, अभी इंटरवल हो चुके हैं, आधा भाग देख डारे हैं। कैसे रोशनी? देख डारे ना? अरे दे, आप मन ला बताए नहीं रहे, ये दे हमर बड़का भतीजा, दीदी आहे, भाई आहे, सब झी आहे, देखे। ए दे ले लाली हरी है। एला कब ले डारे? एला देख सकत हे, सो गए। मैं कहाँ हूँ, हम तो रही से। सो गए हमर बेटा। तो चलो बाहर तरफ जाथन। और देख सकत हो कुछ इस प्रकार से जनता, मोई ज़्यादा नहीं है, 15 से 20 सीट है, ठीक है। तो संगवारी, फाइनली घर पहुंच गए संगवारी हो, रोशनी भी घर आ गई साथ में। और ओतका हम जैसे मैं वीडियो बनात रहे हूँ, थोड़ा सा बनाए कट हो गई, तो मोर मोबाइल के स्टोरेज फुल हो गई, पूरा फुल। अभी आए हूँ तो दे काटे हूँ पाँच छः ठो वीडियो ला, तो फिर इसमें बनात हूँ मैं। और रोशनी खाना पीना बनाए बैठ चुके हैं और साड़ी वो तो लाने अच्छा दिखाए आप मन ला, तेकर अच्छा से दिखाबो आप मन ला अगले पार्ट में, दूसरा वीडियो में। कल आज तो ज़्यादा नहीं बताऊँ मैं। अब आज गदर 2 फिल्म देखेन, बहुत अच्छा लगिस, रोशनी भी दिखाए, मोर फैमिली भी गे रिहिस हे, मोर भाई बहन भी गे रिहिस, मोर दीदी गे रिहिस, रोशनी गे रिहिस। मतलब रोशनी की इच्छा पूरा हो गई, साड़ी लूँ कहत रहिस हे और फिल्म देखूँ कहत रहिस, दोनों काम। एकदम झक्कास लागिस संगवारी हो फिल्म हा। एकदम अब मस्त, खर्चा फुल करिस हे आज, खर्चा। नहीं देखे होइहा ना, तुहू जावा जल्दी से गदर 2 देखा मूवी। सब देख डारे हे गा ते, अब्बड़ पिछड़ा हस, सब देख मैं आखिरी में रहे? हाँ, सब मैं आखिरी देखे हैं। हाँ, सब देख डारे। कोई ना कोई अउ आखिरी होही। ओ गिने चुने मन छोटे होही, बाकी सब देख डारे। तो ठीक है संगवारी, अब खाना पीना हमन खाबो, वीडियो भी एडिटिंग करहूँ, तो ब्लॉग ला मैं एंड कर देता हूँ। अगर आज के ब्लॉग अगर आप मन ला अच्छा लगिस होही, तो मोर वीडियो लाइक करू, शेयर करू, फुल दबा के, या कमेंट करे मत भुलाओ जी। और बगल में इंस्टाग्राम के आईडी रहती है, हमेशा जाओ मोर इंस्टाग्राम ला फॉलो कर लो। तब तक के लिए बाय बाय। बाय।